मिथुन चक्रवर्ती एगो ऐसन हीरो जौन किरदार के निभानियों के जीवंत बना देनी। यहाँ के जन्म भैल 16 जून 1950 में। यहाँ के पापा के नाम वसंत कुमार चक्रवर्ती और मम्मी के नाम शांति रानी चक्रवर्ती है। मिथुन चक्रवर्ती एगो नक्सलवादी रहनी। जब यहाँ के भाई के मौत भल तो यहाँ के घरे आनी। यहाँ के अपना पहल के फिल्म से धमाल मचौनी। साथ ही यहाँ के सम्मानित कल गए सर्वश्रेष्ठ अभिनेता राष्ट्रीय पुरस्कार से। हालांकि यहाँ के फिल्म के बाद गायब हो गई रहनी। यहाँ के एगो ऐसा दौर के साथ गुजरे के पड़ल कि आज के डेट में यहाँ के सोच भी ना सकेनी। न खाए के खाना रहे न रहे के घर। यहाँ के कई रात सड़क पे सूत के गुजर। यहाँ के काम से ही कह के निकाल रह जात रहे कि तुम बहुत काले हो। बहुत पापड़ बेले के बाद मिलल एगो ऐसा फिल्म जवन की यहाँ के रातों रात सुपरस्टार बना देलक। एकरा बाद यहाँ के बहुत फिल्म में काम करनी, जैसे मुझे इंसाफ चाहिए, हर एक मंदिर, प्यार छूटता नहीं, स्वर्ग से सुंदर। अभी तक यहाँ के 350 से ज़्यादा फिल्म कर चुकल बा। साथ ही बता दी कि बांग्ला भाषा में यहाँ के नाम पर 5 गो किताब भी छापल गई बा।